जेकरा से हम प्यार करत रही ऊ तो हमरा के कब के छोड़ के भाग गेल रहे। हम तो मरे जात रहनी, करण हमरा के बचौलन। पापा, अगर आज हम जिंदा बानी तो वो सिर्फ और सिर्फ करण की वजह से। स्नेहा, तू तो हमरा के घर में 21 दिन खातिर लेके आइल रहलो। 21 दिन में हमरा के घर में 21 गो रिश्ता मिल गए। इतना प्यारी दादी माँ, माई जैसन सास मिलली। तोहरा बहन के रूप में हमरा के एगो बहन मिलल। भाई जैसन साढ़ू, बहुत सारा रिश्ता मिलल है घर में। एगो अनाथ के इतना रिश्ता मिल जाइए घर में, हमरा के पता ना रहे।